वासुदेवाय। सप्तम अध्याय द्रौपदी देवी पंचसूत बद्ध करन्ते द्रोणसूत जेमन्ते दण्डिले अर्जुन। सप्तम अध्याय रे वर्णन। शौनक उवाच व्यासंकु छाड़ी गंगा कूले नारद गले जेतबळे चिते संशय जेते थिला नारदे वाक्य दूर हेला से सर्वगुणे अधिकारी नारद वाक्य चिते धरी पुण्य की कले पुण्य देहा कह आम्भकु जेबे दया एमन्ते मुनिंक प्रसन्ने कृष्ण महिमा शुणी करने सुत कहन्ति तोषचिते मुनिजनक अग्रते। सुत उवाच से ब्रह्म नदीर पश्चिमे आश्रम श्रम्य रसनामे तहि अशेष मुनिजन एणु अनेक यज्ञ स्नान मध्ये बदरी नामे वन व्यासंकनियत आश्रम से वनेश्वर सती जले स्नान सारी प्रातः काले विष्णु भक्ति चिंती मने मुनि बसिले जोग ध्याने निर्मल मने ध्यान करी तक्षणे प्रभु नर हरि माया सहित हेले दृश्य से हरि पुराण पुरुष से माया त्रिगुण जड़ित जीव तहीं रे होई क्षत असत्य सत्य प्राय मणे आत्मार गति न प्रमाणे एणु से जन्मादि अनर्थ जीव कुहुई प्रापत ताहाकु उद्धारिबा अर्थे कृष्ण भक्ति जोग पथे रचिले भागवत बाणी ए जीवतारे जहा शुणी भक्ति लभे कृष्ण पदे न पड़े शोक मोह दंदे संहिता करी हरि बाणी सुक मुनिंक पासे आणी स्वभावे तांक निज सुत हरस देले भागवत विशेष गोविंद प्रसन्ने माया न लागे तांक मने। शौनक उवाच माया न लागे जार चिते कि प्रयोजन तार ग्रंथे सुख स्वभावे आत्मा राम ताहार ग्रंथे कि वासमय काहार अर्थे से व्याससूत अभ्यास कले भागवत निर्लेप जोगी से जुगते संशय लागे आम्भजिते स्वभावे संशय न लागे आम्भजिते। सुत उवाच स्वभावे मुनिंकर चित ग्रंथरे नुहई ग्रंथित तथापि अकिंचन कसे भजन्ति गोविंद चरणे तथापि अकिंचन पणे भजन्ति गोविंद चरणे जेणु सकल भूते हरि परम आत्मा रूपे पुरी तेणु भक्ति अतिरेके कहन्ति एहाकु आरके से सुक मुनि शुद्ध चेता नित्य अभ्यसे हरि कथा भकत जनकर अर्थे ताहार श्रम भगवते एबे हो शुण विप्रजने हरि चरित सावधाने भकत परीक्षित कथा पांडु नंदन व्यवस्था कुरु पांडव युद्ध अंते वीरे गमिले वीरपते भीमसेन गदा बाजी दुर्योधनर उरु भाजी पलाई गला प्राण तरे लुचिला व्यास सरोवरे एमन्ते होइला रजनी जले
ଭାଳଇ ଭୟ ଘେନି କାନ୍ଦର ଜୀବନ ବିକଳେ ଦ୍ରୋଣ ନନ୍ଦନ ଦେଖି କୂଳେ କାନ୍ଦଇ ଜୀବନ ବିକଳେ ଦ୍ରୋଣ ନନ୍ଦନ ଦେଖି କୂଳେ ବୋଲଇ ରଜା ମୁଖ ଚାହିଁ ମତେ ଯେ ନ ବରିଲୁ ତୁହି ଯୁଦ୍ଧ ସକଳ ବୀର ମାରି ଏ ଭୂମି ଅପାଣ୍ଡବା କରି ତତେବ ଶାନ୍ତି ରାଜକୂଳେ ଅଖଣ୍ଡ ଅବନୀ ମଣ୍ଡଳେ ଶୁଣି ବୋଲଇ ନୃପବର ଏବେ ହୋ ଅପାଣ୍ଡବା କର ଏବେ ବରିଲି ସେନାପତି ଫେଡ଼ ତୁ ମୋହର ଦୁର୍ଗତି ହେମନ୍ତ କହି ଅନ୍ଧବାଳା ତାହାର ହସ୍ତେ ଜଳ ଦେଲା ଦ୍ରୋଣ କୁମର ବେଗେ ଉଠି ଧନୁ ଧରିଲା ଦୃଢ଼ ମୁଷ୍ଟି ମନ୍ତ୍ରୀଣ ନାରାଚ ପେଶିଲା ପାଣ୍ଡବ ଶିବିରେ ପଡ଼ିଲା ଦ୍ରୌପଦୀ ପାଞ୍ଚ ଯେ କୁମର ଶୋଇଣ ଥିଲେ ଅନ୍ତଃପୁର ପଡ଼ି କଟିଲା ତାଙ୍କ ଶିର ଶବଦ କଲା ମହାଗର ଘୋର ଶୁଣି କମ୍ପିଲେ ଦିଗପାଳେ ପୁରିଲା ଭୂମି ଅନ୍ତରାଳେ ଅତି ନିନ୍ଦିତ କର୍ମ କଲା ଦୈବ ବସେ ଦ୍ରୋଣବାଳା ଦ୍ରୌପଦୀ ଶୟନ ଉପେକ୍ଷି ପୁତ୍ର ମରଣ ଦେଖି ଦୁଃଖୀ ବିକଳେ କରଇ ରୋଦନ ତା ପାଶେ ମିଳିଲା ଅର୍ଜୁନ ଅନେକ ଶାନ୍ତି ବାକ୍ୟ କହି ବୋଲେ ଦ୍ରୌପଦୀ ମୁଖ ଚାହିଁ ଦ୍ରୋଣ କୁମର ଶିର ବାଣେ କାଟି ସ୍ଥାପିବି ତୋ ଚରଣେ ତେବେ ହରିବି ତୋର ଶୋକ ତୁ ଏବେ ସ୍ଥିର ଚିତ୍ତେ ଦେଖ ସେ ବ୍ରହ୍ମ ବନ୍ଧୁ ଆତତାୟୀ ତାହାର ବୋଧେ ଦୋଷ ନାହିଁ ଏମନ୍ତେ ମଧୁର ବଚନେ ଶାନ୍ତି କରଇ ତାର ମନେ ଯାର ସାରଥି ଭଗବାନ କେତାରେ କରେ ଅପମାନ ଗାଣ୍ଡିବ ଧନୁ ଧରି ହସ୍ତେ ବସିଲା କପି ଧ୍ୱଜ ରତେ ବେଗେ ଧାଇଁଲା ସଜ ହୋଇ ଦେବେ ଗଗନେ ଛନ୍ତି ଚାହିଁ ଅର୍ଜୁନ ଦେଖି ଦ୍ରୋଣ ବାଳା କାତରେ ହୃଦୟ କମ୍ପିଲା ବାଳକେ ବୋଧେ ଛନ୍ନ ମନେ ପଳାଇ ଜୀବନ ରକ୍ଷଣେ ବସିଲା ଯାଇ ଘୋର ବନେ ରୁଦ୍ରଙ୍କ ତରେ ଅର୍କ ଜେହ୍ନେ ତାର ରକ୍ଷକ କେହି ନାହିଁ ଶ୍ରମେଣ ଅଶ୍ୱନ ଚଳଇ ପ୍ରାଣ ରକ୍ଷଣେ ଦ୍ରୋଣ ସୁତ ମନେ ସୁମରି ବ୍ରହ୍ମ ଅସ୍ତ୍ର ତକ୍ଷଣେ ଜଳେ ସ୍ନାନ କରି ବ୍ରହ୍ମ ରାଶିକୁ ହସ୍ତେ ଧରି ସଂହାର ନ ଜାଣେ ତାହାରେ ପେଶିଲା ଅର୍ଜୁନ ଉପରେ ସ୍ୱଭାବେ ବ୍ରହ୍ମଶିରା ନାମ ତେଜ ଏବେ ରାଜେର ବିଷମ ତାର ପ୍ରଚଣ୍ଡ ତେଜ ଚାହିଁ କମ୍ପଇ ଅର୍ଜୁନର ଦେହି ବ୍ରହ୍ମ ଅସ୍ତ୍ରକୁ ଭୟ କଲା ଗୋବିନ୍ଦ ମୁଖକୁ ଚାହିଁଲା ପଡ଼ି ଉଭୟ ପାଦ ତଳେ ବୋଲଇ ଜୀବନ ବିକଳେ ଅର୍ଜୁନ ଉବାଚ हे कृष्ण कृष्ण जोगेश्वर प्रसन्न जन भयहर संसार अनल दहने तरे स्मरन्ति तोते जने ताहांकु देउ मोक्ष गति उभय ब्रह्मे से पसंती आदि पुरुष भगवान प्रकृति परे तो विश्राम स्वरूपे माया को संहारु परम आनंदे विहरु एणु तोर गति मुहि मायार बले न जानई ए जीव लोक तोर माया उठई जारे करु दया एजे तोहर अवतार खंडिब अन निरभार तोरे शरण से पसई संसार ताकू न लागई एकी आसर काहू तेजे अच्छा दी तीन पुर से जे
स्वभावे प्रचंड दारुण देखी कंपई मोर प्राण कह कि करिबी गोसाई तो बिनु आन गति नाही अर्जुन वाक्य शुणी हसी कहन्ति प्रभु ब्रह्म राशि श्री भगवानुवाच जीवन तरे जीवन डरे द्रोण बला अति मानुष कर्म कला मंत्र न जान सहारे बेग पशिला प्राण तारे एहानी बारे अस्त्र नाही केही न जाने देह बही तू तो सकल शास्त्र जानू चंचल चित्ते न प्रमाणु ए ब्रह्मशस्त्र तेज घोर तू ब्रह्मशस्त्र रे निवार सुत उवाच शुणी गोविंद मुखु बाणी सुजने मने मने गुणी तक्षणे आचमन सारी करीण प्रदक्षिण हरि द्रोणक तहु अच्छी जानी भावे कहिले चक्रपाणी ब्रह्मसर को ब्रह्मसर मंत्री फेसिला वीरवर गगन मध्य बेनी सिरे भूमि कंपई थर हरे अर्क अनल प्राय दिशी गेढ़िले 10 दिग्रासी सेवे निशस्त्र तेज राशि प्रलयानल प्राय दिशी दहिला प्राय त्रिभुवन देखी डरिले सर्वजन कृष्ण बोइले सुन वीर अस्त्रे से अस्त्र कुसंहर तहु कहिले चक्रपाणी तक्षणे संहरिला आणी रथु ओलाई महारसे धाइला अश्वत्थामा केसे प्रचंड घोरे शिर झुणी आकर्षि पातिला धरणी कर चरणु तनु छंदे बेगे बांधिला माल बांधे वरुण पास कुसुमरी पशुक प्राय बंदी करी अर्जुन मने दया बही राज सदने नेबा पाई रथर दंडे बांधे आनी देखी बोलंती चक्रपाणी ए ब्रह्म बंधु वश्य द्रोही एहाकु दंडे हे न थोई मने तू अन्य न विचार बेगे एहार प्राण हर निर्दोष बालक शयने थिले जे निद्रत लोचने ए नाश कला तांक प्राण एबे कहिबा प्राथ शुण मत प्रमत जन उन्मत बाल विनीता निद्रागत शरणागत रथहीन युद्धे शंकित रिपुजन एहाकु बध जे करती जीवन थाऊ से मरती पर जीवन मारी आनी आत्मा को पोषंती से प्राणी तांकु मारंते बहु पुण्य वेदे कहंती विप्रजन तुझे द्रौपदी आगे रखी प्रतिज्ञा कलु गर्व रही तुझे द्रौपदी आगे रही प्रतिज्ञा कलु गर्व बही बोइलु न कांद सुंदरी तोर रिपुकु मुह धरी ताहार शिर काटी बेगे स्थापिबी तोर पाद जुगे मुहि जे शुणी अछि एहा एबे रखिलु करी दया एबे एहार प्राण हर निमसे विलंब न कर ए पापी आतताई नर बालक हंता ए तुमर जहार आश्रे भोग कला तार अप्रिय ए चिंतिला एणु ए कूल पांशु बणे
ଏଣୁ ଏ କୂଳ ପାଂଶୁ କଣେ ନିତ୍ୟ ବଞ୍ଚଇ ଘୋର ବନେ। ସୁତ ଉବାଚ ହେମନ୍ତେ ଧର୍ମ ପରୀକ୍ଷାତେ କୃଷ୍ଣ କହିଲେ ନାନା ମତେ। ଅର୍ଜୁନ ନ ଶୁଣଇ ତାହା ଗୁରୁପୁତ୍ରଙ୍କୁ କରି ଦୟା। ଯଦ୍ୟପି ଅଟେ ପୁତ୍ର ଦ୍ରୋହୀ ତଥାପି ବଧେ ଇଚ୍ଛା ନାହିଁ। ତକ୍ଷଣେ ଉଠି ବୀରପାର୍ଥ ବଧନ କରି ଗୁରୁସୁତ। ଦ୍ରୌପଦୀ ଆଗେ ନେଇ ଦେଲା ତୋରିପୁ ସମ୍ଭାଳ ବୋଇଲା। ନିନ୍ଦିତ କର୍ମେ ହୀନ ହୋଇ ବଦନ ପଶୁ ପାଶେ ଦେହି। ଦ୍ରୌପଦୀ ତାର ମୁଖେ ଚାହିଁ ତକ୍ଷଣେ ଚିତ୍ତେ ଦୟା ବହି। ପୁତ୍ରଙ୍କ ରିପୁ ଏ ନିୟତେ ସ୍ୱଭାବେ ଗୁରୁ ଦ୍ରୋଣସୁତ। ପୁତ୍ରୀଙ୍କ ରିପୁ ଏ ନିୟତ ସ୍ୱଭାବେ ଗୁରୁ ଦ୍ରୋଣ ଗୁରୁସୁତ। ଅନ୍ତରେ ନମସ୍କାର କଲା ଅର୍ଜୁନ ମୁଖକୁ ଚାହିଁଲା। ବୋଲଇବେନି କର ଯୋଡ଼ି ବନ୍ଧନ ଦିଅ ବେଗେ ଫେଡ଼ି। ସ୍ୱଭାବେ ବିପ୍ର ଗୁରୁଜନ ବିଶେଷେ ଦ୍ରୋଣଙ୍କ ନନ୍ଦନ। ରହସ୍ୟ ଧନୁ ବେଦଗ୍ରାମ ବିସର୍ଗ ସଂହାର ସଂଯମ। ସକଳ ଅସ୍ତ୍ର ଶସ୍ତ୍ର କଳା ସେ ଗୁରୁପଣେ ଶିଖାଇଲା। ସେହିଟି ପୁତ୍ର ରୂପେ ଜାତ ଆତ୍ମାରୁ ଆପଣା ସମ୍ଭୂତ। ସ୍ୱାମୀର ତହୁଁ ଅର୍ଦ୍ଧେ ଘେନି ଯୁଗତେ ଏହାର ଜନନୀ। ସ୍ୱାମୀର ସଙ୍ଗେ ସେ ନ ଗଲା ଏଣୁ ଏ ପୁତ୍ର ତାର ଥିଲା। ତୁମ୍ଭେ ଧର୍ମଜ୍ଞ ମହାଭାଗ ଏ ନହେ ତୁମ୍ଭ ଦଣ୍ଡ ଯୋଗ୍ୟ। ଏ ତୋର ଧର୍ମ କୁଳ ଗୁରୁ ଏହାକୁ ଭଲେ ଏ ତୋର ଧର୍ମ ଗୁରୁକୁଳ ଏହାକୁ ଭଲେ ପ୍ରତିପାଳ। ଏହାର ଗୌତମୀ ମାତା ସୁପୁଣ୍ୟବତୀ ପ୍ରତିବ୍ରତା। ରୋଦନ କରୁନ୍ ସେ ଶୋକେ ମୋହର ପୁତ୍ର ପ୍ରାୟ ପୁତ୍ର ଦୁଃଖେ। କ୍ଷତ୍ରିୟ ଯେବେ ମୂଢ଼ପଣେ କ୍ଷତ୍ରିୟ ସମ୍ପାଦେ ବିପ୍ର ଗଣେ। ସେ କୋପେ ନିଜ କୁଳ ଦେହେ ଏଣୁ ଏ ବିପ୍ର ହିଂସା ବହେ। ସୁତ ଉବାଚ ଦ୍ରୌପଦୀ ଧର୍ମ ନ୍ୟାୟ ବାଣୀ ହରଷେ ଯୁଧିଷ୍ଠିର ଶୁଣି। ପୁଣି ନକୁଳ ସହଦେବ ସାତ୍ୟକୀ ଅର୍ଜୁନ ପାଣ୍ଡବ। ଦେବକୀ ପୁତ୍ର ଆଦି କରି କୁନ୍ତୀ। ସହିତେ ଯେତେ ନାରୀ ମୌନେ କିଛି ନ ବୋଇଲେ। ସେ ଧର୍ମ ଅନ୍ତରେ ଜାଣିଲେ ତାହାଙ୍କ ମଧ୍ୟେ ଭୀମସେନ। କ୍ରୋଧରେ ଅରୁଣ ଲୋଚନ କୋପେ ଚାହିଁଲା ପୁତ୍ର ଶୋକେ ବୋଇଲା ଅତି ମନ ଦୁଃଖେ। ତୀକ୍ଷ୍ଣ ଖଡ୍ଗେ କାଟି ଶିର ଏହାକୁ ନରକୁ ଉଦ୍ଧର। ଶୟନେ ଶିଶୁ ବଧ କଲା ଜୀବନ ଥାଉଁ ଏ ମରିଲା। ଏହାକୁ ନ କରିଲେ ହତ ଏ ପାପୁ ତରିବ କେମନ୍ତ। ଦ୍ରୌପଦୀ ତୁଲେ ଚକ୍ରପାଣି ଏ ଧର୍ମ ଭୀମ ମୁଖୁ ଶୁଣି। ଅଳପ ହସେ ଭାବଗ୍ରାହୀ ବୋଲନ୍ତି ଅର୍ଜୁନକୁ ଚାହିଁ। ଶ୍ରୀ ଭଗବାନୁବାଚ ବ୍ରାହ୍ମଣ ବଧ ଯୋଗ୍ୟ ନୋହି ଏହା ମୁଁ ଶାସ୍ତ୍ରେ ଅଛି କହି। ଯେ କରେ ଆତତାୟୀ କର୍ମ ତାକୁ ମାରିବା ଅଟେ ଧର୍ମ। ମାରଣ ଉଚିତ ଏହାର ଏହାକୁ ରଖ ବୀର ବର। ଉଭୟ ବାକ୍ୟ ମୋର କର ଯେ ଧର୍ମ ଉଚିତ ବ୍ୟବହାର। ଦ୍ରୌପଦୀ ପୁତ୍ର ଶୋକ ବେଳେ ତୁ ଯେ ବୋଇଲୁ ଅବହେଳେ। ତୋହର ପୁତ୍ର ଶତ୍ରୁହାଣି ଶିର ଚରଣେ ଦେବି ଆଣି। ଖଣ୍ଡିବ ପୁତ୍ର ଶୋକେ ତେବେ ତୋହର ବଚନ କର ଏବେ।
शस्त्रे एहार तेजहर शस्त्रे एहार तेजहर जीवन अमृत पाए कर शास्त्री लांछिने ए बिहारू ए विप्र जीवने न मरु शोक न थाऊ कृष्ण चिते एकथा कर विमहिते एकथा मोर सनमत शुणी अर्जुन कृतकृत्य तक्षण उठी कोप भरे तीक्ष्ण खड्ग धरी करे केश धरिला बाम हस्ते मणि जेथिला तार माते खड्ग धरी दृढ़ मुष्टि मणि सहिते शिखा काटी खड्ग धरी दृढ़ मुष्टि मणि सहित शिखा काटी आनी थोइला बाहु बळे द्रौपदी देवी पाद तले बंधन तक्षण फेडिला द्रौपदी ता मुख चाहिला बालक हत्या दोषे हीन मलिन दिशे ता बदन मणिहरणे तेज गला नगरु बेगे पळाइला केश पवन धन हरि ताहाकु राज्य दूर करी ब्राह्मण दंडी देवी मते मरण लभई जीवन्ते द्रोण कुमरे शास्ति होई ज्ञाति बांधवे रुंड होई सर्वे आतुर पुत्र शोके बालक घेनी एके एके दहने कले दुख मने केवे हो शुण मुनि जने सुजन हिते भागवत भियाईर समय गीत प्रथम स्कंदे हरिवाणी शुणी संसारुतर प्राणी अमृत श्रीकृष्ण चरित्र कहई विप्र जगन्नाथ इति श्रीमद्भागवते महापुराणे परमहंसस्य संहितायां प्रथमस्कन्धे द्रौपदी पुत्रवधे अश्वत्थामा मणिहरणं नाम सप्तम अध्याय परिसमाप्तः। ओम नमः भगवते वासुदेवाय।